पइसा ला दे दे। मोर दिमाग ला झन चाट तैं ह, रात दिन के घुसात हवस। कब देबे पइसा ला? तोरे हाँसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से पीरितिया। ओ, तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर रायपुरहीन। ए नीपो डेमचुल भाई, ये जल्दी पइसा ला दे देतिस त महूँ ह कुछु काहीं लेतें। कब पइसा ला दिही डेमचुल भाई ह, पइसा के तो नावे चिंता नइ लेवत हे। इसने म ना दिमाग खराब होही मोर ना, त उठा के कचार दहाँ डेमचुल भाई ला। हाँ का डामर भाई? का होगे रे टेकला? अरे डामर भाई, डेमचुल भाई सो गए रहे गा पइसा बा? अबे अभी तो नइ गए हँव पइसा बा बे, ओही दिन गए रहे त हाँ, अभी नइ गए हँव पइसा लेहे बा। अरे त जाके पूछते नहीं डामर भाई, पइसा कब दिही डेमचुल भाई ह गा? अबे त तुमन जाके नइ पूछे सकबे, मोरे जिम्मेदारी ए का? मादर खोलो, तुहू मन के तो मुँह हे, जाके पूछ ले करा ना। अरे वइसे बात नो हे डामर भाई, थोकन जाके पूछ लेबे न गा, मोला घर म काम हवय। वाह रे टकला, तोरे भर घर म काम हे, हमन के काम बूता नइ हे घर म, हमन तो कुकुर कस छुछुआत हवन। अरे नाही नाही डामर भाई, तैं थोकन जाके पूछ ले ना गा। देख बे टेकला, तहूँ चल संग म जाके पूछबो। अति दिन होगे डेमचुल भाई ह पइसा के नावे चिंता नइ लेवत हे। हव हव डामर भाई, जाके पूछबो, ले चल। वइसे बे डेमचुल भाई ह काम करवा ले हे अउ पइसा के नाव चिंता नइ लेवत हे, देख ना। अउ तुहू मन बे टेकला कुछु तो बोले करा रे, गदहा हो। अरे डामर भाई, का बोलिन गा? बोलत बोलत हमन थक गेन। ओमन महतारी बेटा पइसा नइ हे कहिथे अभी। महतारी बेटा रात दिन के नाके म रोवत रहिथे। काम करवात ले एमन बेटा चोचला चोचला करवाथे, तहाँ पइसा देहे के बेरा नाक म रोथे। अइसने आदमी मोला पसंद नइ हे। अउ तुमन मादर खोल हो, घर घुसरा हो, हमेशा घर म घुसरे रहिथा, कभू तो जाए करा पइसा मांगे ला। अरे जाथन गा डामर भाई, लेकिन नइ देवय ओमन ह। आज नइ दिही डेमचुल भाई ह ना पइसा त बताहाँ ओला। चार दिन होगे आज ह मोला रायपुरहीन बर सांटी लेना हे अउ काम करवाए हे अउ पइसा ला देवत नइ हे। देखत हँव आज कइसे नइ दिही। चल तो मोर संग म तैं ह। त चल ना, चल ना डामर भाई, मांगबो आज पइसा ला, चल। आज निपोर नइ दिन ना रे टेकला, तेकर दाई उंकर ना मुड़ी कान ला फोड़ दिहाँ महूँ ह। अरे ले चल ना त गा, बात करत रहिबे धन जाबो भी करबे। त चल ना रे टकला, तोरो खंगे हे का? साले घर घुसरा हो, घर म घुसरे रहिथा, कभू तो पइसा ला मांगथा घुआ के, मोर जाए बिना जाए नइ सकय। बड़े बड़े बात फेंके ला कहि दे, मादर खोल हो तुमन ला। डेमचुल भाई, ए डेमचुल भाई, अरे निकल तो, कहाँ घर म घुसरे हवस गा? का होगे डामर बेटा, काबर चिल्लावत हवस रे? अरे डोकरी दाई, पइसा ला दिहा उहा कि नहीं हो? ए हे डामर बेटा, थोकन के पिछवा गे। अरे पइसा ला पा जा रहिता रे, ये दे खातू बर भेज दे हे पइसा ला। अरे डोकरी दाई, थोर थार पइसा दे देवन ओ। हाँ डोकरी दाई, हमू मन के पइसा के जरूरत हे, दे देवन ओ, एत्ता कन झोलावा झन पइसा ला। अरे डामर बेटा, थोकन आघू आए रहिते त पइसा ला पा जाए रहिते रे। अभिच्चे डेमचुल ह ना खातू लेहे गइसे पइसा ला धर के। अरे डोकरी दाई, जब भी आथन तुमन ओ पइसा ला घुचाई देथा। अरे डोकरी दाई, जब भी पइसा बर आथन तुमन कुछु ना कुछु बहाना बनाथा, काम ला करवाथा जइसना ओइसने, पइसा ला तो दे दे करा। इसने म तुमन ला बने लगथे का? रात दिन के आथन तुमन से मांगे ला त बढ़िया प्यार से दे देता त का होतिच? नहीं नहीं टेकला बेटा, बात ओइसे नो हे रे। तुहिच मन बर रखे रहे पइसा ला बचा के, तुमन आते नहीं रहा पइसा लेहे ला, तेकर ले खातू बर भेज दे हे। अरे डोकरी दाई, पइसा रहिसे त कोई ला बलाए बर नहीं भेजे सके। हमन ला पइसा के जरूरत हे, तेला तो डेमचुल भाई ह जानत हवय। डेमचुल ह तो मोला नहीं बताए हे रे डामर, नहीं त मैं ह ना भेज दे रहिते पइसा ला। ले त डोकरी दाई, बला तो डेमचुल भाई ला, पूछवात हंव, कइसे नहीं कहे हंव मैं ह। अरे डेमचुल ह दुकान गए हे रे खातू लेहे ला, आही ना त पूछवा दहा तोर सो, मैं कुछ झूठ नहीं बोलत हंव बेटा। एहू डेमचुल भाई ह ना डोकरी दाई, देख ना वो अच्छा फसान फसाथे, तोला बता दे रहितिस त का होतिस। हव हव बेटा, तैं बात सही कहत हस रे, ए रोगहा ह ना बताइस नइ हे, तेकर सेती ले पैसा ला भेज पारे। बताए रहिती त तुमन बर पैसा ला बचा के रखे रहिते। ए मन न गा, इसनेच करथे गा, रात दिन के काम करवात ले जानथे, तहाँ पैसा के देहे के बेर न एती ओती करत रहिथे। नाही, नाही टेकला बेटा, नाराज झन हो रे, दहाँ तुहर पैसा ला। अम्मा, खातू आगे वो, दू बोरी लाए हंव। हाँ, हाँ, परछी म रख दे। कत्ता बोरी लगाइस हे डेमचुल खातू ला रे? अरे, 750 लगाइस हे अम्मा, दू बोरी लाए हंव। ले ठीक करे, वो दे डामर ह का कहत हे तोला। अब मैं जावत हंव, तुमन बात करा डामर दुनो। ए दे डामर बेटा, जे कहना डेमचुल ला बता दे, मैं आवत हंव थोकन ओ पारा ले। कैसे डामर भाई, का होगे गा, का बर आए हा तुमन ह? चुप बे, का बर आए हन, पैसा वैसा ला देबे धन नहीं? ए, पैसा तो नइ हे डामर भाई, अभीच्चे खातू ला दे हे गा दू बोरी। थोकन के आघू आए रहिते ना त पा जाए रहिते पैसा ला। तैं हा तो जानत हस डेमचुल भाई, हमन ला पैसा के जरूरत हे, मैं खुद कहे रहें तोला, तेमा पैसा ला देवत नइ हे तैं हा। अरे डामर, तुमन ला देखत रहे रे, तुमन कब आहा पैसा ले, नइ आए, तेकर ले पैसा के खातू ला दे हे। नाही, नाही, तैं इसने रात दिन के कहत हस, हमर ऊपर का भूत सवार हे? त हमन आ जबो बिन बताए तोर, तैं तो जानत हस हमन ला पैसा के जरूरत हे, त कोई ला भेजे नी सके। ए, डामर भुला गे रे भाई रे, ले दारी ले लेबे अगले हफ्ता के पैसा ला। कैसे रे टेकला, पैसा ला दिस रे? का निपोर पैसा ला देहे हे, सब पैसा के तो खातू मंगा दे हे। आ निपोर तहूँ ह दिमाग ला चाटे ला। का साले कुकुर तैं ह, इसने रात दिन के कहत हस डेमचुल भाई, तोर सही कुकुर नइ देखे हंव मैं। पैसा ला देना चुपचाप दे, नहीं तो पटक पटक के मारहां ई करा। हव बे, तुमन के पैसा ला दहां, भागत नइ हंव गाँव ला छोड़ के मैं ह। मादर खोल हो, थोकन तो सांस लेवा। त तैं कब देबे पैसा ला? रात दिन के इसने घुचात हव महतारी बेटा, तुमन काम करवाए के बेर बने जानथा, पैसा दे के बेर इसने भागहा। देख डेमचुल भाई, सीधा पैसा ला दे दे। मोर दिमाग ला झन चाट तैं ह, रात दिन के घुचात हवस, कब देबे पैसा ला? देना हे ते दिन के डेट बता ना, दिमाग ला चाटत हवस तैं ह। आज पैसा नइ मिलही ना त मैं झड़काबेच करहां तोला। साले कुकुर, काम करवाए ला जानथस, पैसा दे के बेर एती ओती करत हवस। नइ दंव पैसा ला, जा, जे करना हे ते कर ले। मादर खोलो, जब दहां कहत हंव त तुंहर समझ म नइ आवत हे। का भागत हव गाँव ला छोड़ के? एक नजर तोला देख लेतेंव गोरी, दिल म उठत हवय लहरा।